नीलकण्ठं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतं संरत्नकल्पोज्ज्वलङ्गं परशुमृगवराभीतिरस्तं प्रसन्नं पद्मासीनं समन्तास्तुतमरगणैर्व्यग्रकृतिं वसानं विश्वाद्यं विश्वबीजं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रम् ॐ नमस्तुभ्यं विरूपाक्ष नमस्ते दिव्यचक्षुषे नमः पिनाकहस्ताय वज्रहस्ताय वै नमः नमो त्रिशूलहस्ताय दण्डपाशाशिपानये नमस्त्रैलोक्यनाथाय भूतनङ्पतये नमो नमः नमो बाणेश्वराय नरकार्णवतारणाय ज्ञानप्रदाय करुणामय सागराय कर्पूरकुन्दधवलेन्दुजटधराय दारिद्र्यदुःखदहनाय नमः शिवाय नमः शिवाय शान्ताय कारुणत्रय हेतवे निवेदयामि चत्वारं गति परमेश्वरम् नमः श्वेतं महदेवलोकनं गुरुमीश्वरं पुंसमः पूर्णकामानं कामपुरमरं ग्रीवम् ॐ कालभ्रभ्यां कटाक्षरगुलभयदं मौलिबद्धेन्दुरेखं शङ्खं चक्रं कृपाणं त्रिशिखमपि करैरुद्वहन्तीं त्रिनेत्रां सिंहस्कन्धाधिरूढां त्रिभुवनमखिलं तेजसा पुरयन्तीं ध्यायेद्दुर्गां जयाख्यां त्रिदशगणपरिवृतां सेवितां सिद्धिकामयि ॐ सर्वमङ्गलमङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते ॐ पाशाक्षमालिकां भुजश्रेणिभिर्जम्बुसुमयपद्मासनस्थं ध्यायेच्च श्रियं त्रैलोक्यमातरं गौरवर्णं शूरपाञ्चनानालङ्कारभूषितां रौक्मपद्मव्याघ्रकरां वरदां दक्षिणेन तुम् ॐ विश्वरूपस्य भार्यासि पद्मे पद्मालयेषु वि सर्वतमहिमां देवी महालक्ष्मी नमोऽस्तुते लक्ष्मीस्तां सर्वभूतानां यथावसति नित्यस्थिरा भव सदा देवी मम जन्मनि जन्मनि ॐ सौराष्ट्रकाश्यपं शूद्रं सूर्यस्य चतुरङ्गलं कृष्णं कृष्णं वरं गृध्रगतं शौरिं चतुर्भुजम् उद्धतबाणधरं शूलधनुर्हस्तं समावये जमादिदैवतं ध्यायेत् प्रजापतिप्रत्यधिदैवतम् ॐ नीलाञ्जनदलश्यामभिन्नाञ्जनसमुद्भूति शनैश्चरग्रहः पुंसां सदा शान्तिं प्रयच्छतु नीलाञ्जनचायप्रखं रविशूदं महाग्रहं छायागर्भसम्भूतं वन्दे भक्तशनैश्वरम् ॐ जय जय देवी चरचरसारे कुचजुगशोभितमुक्ताहारे बिनारञ्जितपुस्तकहस्ते भगवति भारती देवी नमस्ते सरस्वती महाभागे विद्ये कमललोचने विश्वरूपे विशालाक्षी विद्याङ्गे नमस्तुते प्रभुमीशमनीशमशेषगुणं गुणहीनमहिष गरलाभरणं रणनिर्जितदुर्जय दैत्यपुरं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुं गिरिराजसुतान्वितवामतनुं तनुनिन्दितराजितकोटिविधुं विधि विष्णु शिवस्तुतपादयुगं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुम् सशलाञ्छितरञ्जितसम्मुकुटं कुटिलम्बितसुन्दरकीर्तिपटं सुरशैवलिनीकृतपूतजटं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुम् नयनत्रयभूषितचारुमुखं मुखपद्मविराजितकोटिविधुं विधुखण्डविमण्डितभालतटं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुम् वृषराजनिकेतनमदिगुरुं गरलासनबाजिविशानधरं प्रथमाधिपसेवकरञ्जनकं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुम् मकरध्वजमतमातङ्गहरं कोरिचर्मसनागविरोधकरं वरदाभयशूलविशानधरं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुम् जगदुद्भवपालननाशकरं त्रिदिवेशशिरोमणिघ्रीष्टपदं प्रियमानवसाधुजनैकगतिं प्रणमामि शिवं शिवकल्पतरुम्
অনাথং সুদীনং বিভো বিশ্বনাথ পুনর্জন্ম দুঃখাৎ পরিত্রাহি শম্ভো ভজত অখিল দুঃখ সমুহরং প্রণমামি শিবম শিবকল্পতরুম। ওং ত্রৈলোক্য পূজিতে দেবী কমলে বিষ্ণুবল্লভে যততং সুস্থিরা কৃষ্ণে তথা ময়ি স্থিরা। ঈশ্বরী কমলা লক্ষ্মীশ্বলা ভূতিরহরি প্রিয়া পদ্মা পদ্মালয়া সম্পদ সৃষ্টি শ্রী পদ্মধারিণী। দ্বাদশৈতানি নামানি লক্ষ্মী সম্পূজ্য জপঠে শ্রীরা লক্ষ্মীর্ভবেत् তস্য পুত্র দ্বারাদিভিঃ সহ। ওং জবাকুসুম শঙ্কাশঙ্কাশ্যপেয়ং মহাদ্যুতিং ধ্যানতারিং সর্বপাপঘ্नं প্রণতোऽস্মি দিবাকরম। দোধি শঙ্খতুষারাভং শিরোদার্ণবসম্ভবं নমামি শোষিণং ভক্তা শম্ভোর্মুকুটভূষণম। ধরণীগর্ভসম্ভূतं বিদ্যুৎপুঞ্জসমপ্রভं কুমারং শক্তিহস্तं চ লোহিতাঙ্গং নমাম্যহম। প্রিয়ঙ্গুকলিকাশ্যামং রূপেণ অপ্রতিমং বুধং সৌম্যং সর্বগুণপেतं तं বুধং প্রণমাম্যহম। দেবতানাং ঋষীণাং চ গুরুং কনকসন্নিভं বন্দভূतं ত্রিলোকেশং तं নমামি বৃহস্পতিম। হেমকুন্দ মৃণালাভং দৈত্যানাং পরমং গুরুং সর্বশাস্ত্রপ্রবক্তারং ভার্গবং প্রণমাম্যহম। নীলাঞ্জন সমাভাসং রবিপুত্রং যমাগ্রজং ছায়াগর্ভসম্ভূतं বন্দে ভক্তশনৈশ্বরম। অর্ধকায়ং মহাঘোরং চন্দ্রাদিত্যবিমর্দকং সিংহিকায়া সুतं রৌদ্রং तं রাহুং প্রণমাম্যহম। পলালধূম শঙ্কাশং তারাগ্রহ বিমর্দকং রৌদ্রং রৌদ্রাত্মকং ক্রূরং तं কেতুং প্রণমাম্যহম। ইতি ব্যাসমুখোদ্গীतं জপঠে সুসমাহিত দিবা বা দিবারাত্রৌ শান্তিস্তস্য ন সংশয়। ঐশ্বর্যমতুলং তেষামারোগ্যং পুষ্টিবর্ধনম নরনারী নৃপাণাং চ ভবেৎ দুঃস্বপ্ননাশনম। গ্রহ নক্ষত্র জাপিরাস্তস্করা অগ্নিসমুদ্ভবা তৎসর্বা প্রশমং জানতি ব্যাসব্রূতে ন সংশয়। ইতি শ্রী ব্যাসবিরচিतं নবগ্রহ স্তোত্রং সম্পূর্ণম। ওম তৎসৎ ওম তৎসৎ ওম।